अधिकार बर लड़ना चालू करे हो, अउ इसने लड़त रहो। अशोक बहुत बढ़िया बात बोलत रहिस हे। कई बार का हे, सोझ सोझ बोलबे त कई झन ला कड़वा लगथे। अउ मीठ लबरा मन के बात ला जानते हो, मीठ लबरा मन झूठ बोलही लेकिन काम नहीं करे। कड़वा बहुत बढ़िया चीज हे, कम से कम फायदेमंद रहिथे। हाँ, बोलिस तो हे गा, करिस तो हे गा। अभी खातू मन के स्थिति ला आप देख लो, जे दिन से मैं आंदोलन के अल्टीमेटम दे हंव, वो दिन से लगातार सोसाइटी मन में खातू डालत हे। त हमन लड़बो तभे दिही का। मतलब हमन लड़बो, भिड़बो, पानी में डूब जबो, मर जबो, तभे देबे। वो तो आपके नैतिक जिम्मेदारी हे कि आप ला खाद के व्यवस्था करना हे, आपके नैतिक जवाबदारी हे कि आप ला बीजा के व्यवस्था करना हे। ओकरो लिए हमन ला सड़क में उतरे पड़ गे। अरे, ककरो शौक नहीं आंदोलन करे के, लेकिन अगर जरूरत पड़ी, अगर हमर अधिकार के हनन होही, तो हमन ला लड़े ल पड़ही। आज बहुत सारा गांव के साथी मन आवत हे, अभी बहुत झन मन रस्ता में हे, सब व्याकुल हे। खातू कचरा मिलत नहीं हे, खेती के बहुत चिंता। काबर कि डीपी यूरिया ला सब एक एक बोरा कर दे हे, अउ आधा एकड़ वाले मन तो सोचोच मत, तुमन ला तो डीपी देबे नहीं करे, तो आधा एकड़ वाले मन किसान नो हे? अरे, आधा एकड़ वाले मन भी किसान हे, ओला भी खातू के जरूरत पड़ही। परन दिन के बात हे, हमरे गांव तुलसी साहू मन ला आधा एकड़ के वापस कर दिस। तोर का वो केसीसी वगैरह लिखाथे ते पूरा हो गे, तो दायरा में नहीं आय कहिके। कुल मिला के खातू काट दिस। अउ इही परिश्रम के चक्कर में हमर मन के किसान साथी मन ला कतका नुकसान होत हे, तेला आप आकलन लगा के चालू करू, मैं बारी बारी से बतात हूँ। पहली बात तो ये कि अभी 21 कुंटल धान खरीदी करथे, तो मोला आप ये बताओ, अगर खातूच नहीं मिलही अउ खाद अगर खेत में डलाबे नहीं करही, तो का आप 21 कुंटल उत्पादन कर डरहू? लगथे आप ला? नहीं। लगथे 21 कुंटल आ जही? नहीं आय। संभव नहीं हे। कुल मिला का होही कि उत्पादन कम होही, उत्पादन कम होही तो मुनाफा भी कम होही। अउ जे आप सपना संजो के रखे हो कि लोग लइका मन के शादी, बर बिहाव, तबीयत खराब में इलाज, मकान बनाए के सपना, परिवार चलाए के कइसे चलाबो तेकर चिंता, ये सब पूरा नहीं हो सके। पहली के जमाना में जब अकाल पड़ जाए तो कोदो कुटकी खा के हमर सियान मन चलात रहिस हे। अउ ओकर मन में हमेशा ये चिंता रहय कि कोनो अइसने अकाल पड़ जाही त काय करबो कहिके, तो मन धान ल रखे रहय पठउआ में। अब वो पठउआ सिस्टम तो बंद हो गे। अब तो एको बीजा धान घर में रखे नहीं, सब सोसाइटी में बेचा जाथे। लेकिन अभी के जो स्थिति तय होय हे, अभी के जो परिस्थिति बने हे, ओमे मान के चलो कि आप आर्थिक रूप से बहुत कमजोर हो जाहू। आपके पास पैसा नहीं दिखे, आप सिर्फ जिंदा रहू। ये बात के गारंटी कि आप जिंदा रहू, लेकिन आपके खाता में 10,000, 20,000, 50,000 आप ला दिखना बंद हो जाही। अरे, इनकमे नहीं होही तो आही कहाँ पैसा? आप तो खातू, माटी, लेबर चार्जेस सब ला जोड़ू, तो पैसा तो तुरंत ही खतम हो गे। अब 21 कुंटल भले लेबो कहाथे, तो धाने ओतका नहीं होय, तो ते बेचबे का तक? कुल मिला के तो पैसा कम हो जाही। तो स्थिति तो बहुत विपरीत हे। दूसरी बात ये, अभी महंगाई की स्थिति ला भी आप आकलन लगा लो। बिजली बिल तो अतेक हे जेकर ठिकाना नहीं हे। 1000, 2000, 3000, 5000, 6000 बिजली बिल आहे। तुंहर मन के कतका हे ते तुमन बताहू, मोर 3500 आहे। अउ इसने बहुतों के आहे। तो एक तरफ ते शॉर्टेज करत हस, इनकम के जरिया कम करत हस, तो दूसरा तरफ ते महंगाई बढ़ात हस। तो मोला ये बता भैया, हमन जीबो कइसे? बिजली बिल नहीं पटाबो तो चुक ले काटबे ते हम। अभी एक नया आदेश आइस, आप सुने हो टीवी मन में बोले, सोना वोना खरीदना नहीं है। तो पैसा नहीं है तो काला खरीदबो यार? भैया मर जा तो पैसा नहीं है, खरीदे की स्थिति में तो रखे नहीं है। तेल वेल ला कम खाय ल बोले हे, तेलो ल कम खाना हे। एकर मतलब समझा गा कि देश ह आपातकाल की ओर जात हे, देश ह वापस गरीबी की ओर जावत हे। अउ स्थिति ले मन अइसे पैदा कर दे हे कि ओकर पूरा सजा, पूरा खामियाजा किसान अउ मजदूर मन ला भुगते ल मिलत हे। त आज हम सब झन एकजुट होय हन, आज लगभग हमर जगह जतका साथी मन ह जल सत्याग्रह के लिए आवेदन पत्र में साइन करके सहमति पत्र बना के दे हे, ओ मन ह मोर साथ साथ थोड़ा देर बाद जल में प्रवेश करही, अउ जब तक जिम्मेदार अधिकारी आके इहाँ चर्चा नहीं करही, तब तक ये मान के चलो कि आंदोलन बंद नहीं होय। मैं हालांकि 6 बजे बोले हूं, रात भर भी हो सकत हे। मोर आंदोलन करे के तरीका बहुत उटपुटांग हे। मोला अइसे मत समझे कि पानी में ठुठर जाही त निकल जाही। अरे हम तो किसान के बेटा रे भैया, आज नहीं काली मरना हे। 60 साल, 70 साल के जिंदगी बहुत कम हो गे, आदमी 55-50 में निपटत हे। तो मैं तुंहर मन के सेवा करत करत अगर मर भी जाहूं, तो मोला तो अइसे लगही कि मैं कुछ अच्छा करम करके चल दे हूं। तो मोला मोर जिंदगी परवाह नहीं हे। अब मोला मोर भविष्य के भी चिंता हे, मोर लइका मन के भी चिंता हे, तुंहरो चिंता हे। लेकिन वो चिंता में अगर सरकार बाधा डालही, वो चिंता में अगर सरकार वो नाटक करही, तो मान के चलो, ओला भी बड़ा तकलीफ में डाले की स्थिति में हमन आबो। हमर बीच में तहसीलदार मैडम, तहसीलदार साहब, सबो बइठे हव। मैं आपो मन ला बतात हंव भैया, चलो चलो कि मत निकालहू, काबर के अधिकारी मन आही तभे बात होही। त हमन ला खातू माटी चाहिए तो खाद्य विभाग वाले मन ला बताओ। अउ प्रधानमंत्री आवास में मोला विशेष चर्चा चाहिए। मैं 6 महीना से जूता घिसवात हंव, लेकिन बार बार, बार बार एके बात कि ले न गा चर्चा करके बतावो, तो अइसा नहीं चले। अब मैं नाम बता देना चाहत हंव, जेन मन जल सत्याग्रह के लिए अपन नाम दे हे, ओ मन अगर उपस्थित हो तो एकदम रेडी रहो, ये जगह मोर साथ में आप लोग प्रवेश करना हे अउ तब निकलना हे जब मैं निकलहूं, ठीक हे? तैयार हो नहीं हो? माल तको ले को कुछ होही, होही देखे जाही। चश्मा लगा के बइठे नहीं होय। सरपंच रहे तो लड़ही, हे नहीं भाई? डूबे डूबे देखे जाही। आय? तो मैं नाम ल बतावत हंव। पहला में मोरे नाम हे, जे जल सत्याग्रह करही। चंद्रहास यादव, श्रवण साहू, नागेश्वर यादव, वामन वर्मा, बीरेंद्र साहू, भूपेंद्र यादव, भूपेंद्र यादव नाम ला काटे हंव, तबीयत खराब हे। रमाकांत ठाकुर, मिलन साहू, किशोर चंद्राकर, नीलमणि वर्मा, दिलीप ठाकुर, परमानंद पटेल, कैलाश वर्मा, मुरली वर्मा, प्रमोद ठाकुर, भरत ठाकुर, कृष्णा साहू, देवधर साहू, टोकेंद्र वर्मा, गोविंद यादव, पंचदेव साहू, देव कुमार ठाकुर, सेवा साहू, टेवन पटेल, सत्येंद्र साहू, ठाकुर, बीरू यादव, सनत वर्मा, प्रीतम साहू, मनीष कुमार साहू, शीतल कुमार यदु, शरद ठाकुर, पालेकर ठाकुर, राजेश ठाकुर, रूपेंद्र कुमार, अकरूर ठाकुर, बलदाऊ पटेल, गजेंद्र पटेल, हीरामन साहू, ध्रुव बिजौरा, खुमेश यादव, बोधन साहू, योगेश वर्मा, अभिषेक कुमार, अजय यादव, डाकेश्वर साहू, वर्मा, सुमन वर्मा, विनोद ठाकुर, भुलेश चंद्राकर, बीरेंद्र पटेल, तरुण साहू, धनेश्वर ठाकुर, पवन वर्मा, रमेश यादव, मनोज साहू, देवेंद्र यादव, नीलेश साहू, दिलेश्वर साहू, रामस्वरूप साहू, त्रिभुवन वर्मा, लोमेश साहू, रमेश कुमार, मुकेश कुमार, टोकेंद्र वर्मा, महेश साहू, रूपनारायण वर्मा, ठाकुर, पुष्पा साहू, नोमिन ठाकुर, सावित्री ढीमर, द्रौपदी वर्मा, कलेंद्री ठाकुर, त्रिवेणी वर्मा, सीता वर्मा, राधा पटेल, कुंती बाई, अनीता यादव, मधु ठाकुर, पेमिन यादव, बसंती ठाकुर, अमरोतीन यादव, शारदा ठाकुर, पूर्णिमा साहू, गिरजा ठाकुर, शशिकला ठाकुर, संतोषी शरद। दो ठो नाम हो गए। अभी नाम दे हे, अउ कोनो कोनो ल अगर देना रही तो तुम आ जाहू। अउ एक कुछ देर बाद हमन ह जल सत्याग्रह के लिए प्रवेश करबो। अउ बाकी मन से सब निवेदन हे कि आहू डहर आके बैठू, ठीक हे? वो दिन ठंड